जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, तो आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं संगीत जमुरिया छत्तीसगढ़ी नाच पार्टी बिलई डबरी वाले मन के बेहतरीन हंसी मजाक कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत करम के लेखा के भाग 3। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो कि कैसे दाऊ जी के दो झन लड़की रहिथे, एक झन के नाम रहिथे गंगा अउ एक झन के नाम रहिथे जमुना। गंगा ला द्वेषवश अउ अहंकार के बस में आके दाऊ जी ह अपन बेटी गंगा के बिहाव एक अंधवा भिखारी के साथ कर देथे। ओकर बाद जमुना के घलो बिहाव हो जथे ओकर प्रेमी राकेश के साथ में। एकर बाद कहानी में का का होथे आप ला देखे बर मिलही। त चलो आओ संगवारी, देखथन हमन ये पारिवारिक गम्मत करम के लेखा के भाग 3। काय? एमन सब कोन हे जी? का कहे? एमन सब कोन हे? एमन ना? हाँ। गांव वासी सब हमर मया जारी। एमन सब हमर मन के मया जारी। अच्छा, अच्छा। इखर प्रसादे से देख सकत हो। गंगा, अरे मैं तो अंधकार में डूबे रहेंव, अउ अंधकार के जिंदगी ला फेंके हंव, अउ तोर साथ मोर जब संग होइस, तब आज ए नजर में देखे हंव। गंगा, माने ल परही, तोर जैसे आदमी तो सब झन ला होना चाही गंगा। काबर जानथस, आज दाई दीदी भैया बहिनी मन एक एक रुपया पैसा दे रहिन हे, ओ पैसा ल मैं कहेंव कि तैं अपन बर गहना बनवा ले, अपन बर कपड़ा ले ले। तब बोले, मैं तो अपन बारे में सोचत हंव, मोर तन के गहना तैं हरच करके गंगा। माने ल परही, नारी तो तोर जैसे होना चाही। काबर जानथस, एक इंसान कथे, नारी नारी सब हे, नारी नारी में भेद। अब कोन नारी के पूजा करना चाही, कोन नारी रहबे? तो मैं तो कथों भैया हो, ए मर्द ला गंगा जैसे नारी के पूजा करना चाही। काबर उसने कही कि मोला शर्मिंदा करत हस? अरे बही, मैं तोला शर्मिंदा नहीं करत हंव रे मोर जान के टुकड़ा, समझे का? जैसे तोर नाम गंगा, वैसे तोर काम गंगा। अरे तालाब के जो सागर में गंगा रथे, वो कोई भी गंदा चीज ला धो के पवित्र कर देथे गंगा। आज उही प्रकार के अंधरा के जिंदगी ला, ए अंधरा जिंदगी ला धो के तैं आज गंगा के बराबर तोर हृदय में सागर हे, ओ मया से धो के पवित्र करे अउ संग में लाए अउ ला के दाई ददा मन के दर्शन कराए। माने परही गंगा तोर जैसे आदमी ला। अब सुन, जब तैं मोला पति का चीज होथे, एला तैं समझ गे, त मोरो फर्ज बनथे गंगा के नारी का चीज होथे अउ पत्नी का चीज होथे, एहू ला समझे के। गंगा, एती आओ। ए मत सब आज ए सूरदास मोर संग छूट जाए कहिके, समझे का? कैसे सोचत हे जी? आए कि नहीं? गंगा, काई? तोरे मया पीरित के बंधना, अउ तोरे मया पीरित के बंधना। हाँ, तोरे मया पीरित के बंधना। ए मया पीरित के बंधना, आज भर हो सही बात हे वो। आए कि नहीं? ना पानी में सरय ना आगी में जरय, ना कोकरो तोड़े टूटय। नहीं सरय ना। ये तो एक जनम के लिए सात जनम के अरे लिए। तोर बात के मैं ख्याल करथों, तोला जाके हे ना, तोरे अंधरा के लाठी बना के भेजे हे, तोरे आँखी बना के भेजे कहे गंगा। तोरे मया पीरित के बंधना, अब कइसे लगिस हे? झुलना झूले का। लगिस ना? हाँ। अउ ओ पैसा ल कोई दूसर जगह लगाते तब? देखो। हाँ, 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 हाँ। दूसर जगह पैसा लगाते त मया थोड़ी मिलतिस या। नहीं मिलतिस ना? हाँ। तभे तो कथंव रे। का? तोरे मया पीरित के बंधना। गंगा। काय? एती आ, एती आ। अतका सुंदर तोर चेहरा गंगा, तोर दांत में मोती झरत हे। का बतावंव रे पगली, तोर चेहरा ट्यूबलाइट से भी ज्यादा बरत हे। चल। आय? दुनिया भर के। मैं तोर सोच के बखान करथों रे यार, अतका सुंदर तोर चेहरा मा, तैं मोर कपड़ा बदबू आत रहे, तेन आदमी नहीं छोड़े। पतिव्रता नारी तोरे असन ल कथे, पति क्या चीज होथे। एक बात हे गंगा, ओ तो पाछू के बात हे यार। बनतिस त तैं खाना बनाते, मैं खा लेतेंव, दिन भर के लिए फुर्सत रहितेंव, मैं आराम करतेंव। काबर हमन अभी कहाँ रहेन? हॉस्पिटल में। अउ अस्पताल के खाना पीना का स्थिति रहिस? हॉस्पिटल के खाना ल काय पूछथस? आय के नहीं? कोई खाना पीना में दम रथे का? त खाना बनाते जी, खाना खा के मैं आराम करतेंव, बस अतके। तैं अपन कहीं बूता करत रहिते, घर बूता ला। तैं कहाँ जात हस त? मैं तो जात हूँ घूमे ला, तैं खाना बना के रखबे। 4 दिन आँखी ठीक नहीं होय, घूमे जात हूँ कर। देख तो, हमर गांव में मना नहीं करे का तोला? अरे, हमार गांव में मेला मड़ई होथे, दोस्त यार मन आए हे, एकर संग में घूमे आतेंव कथंव, तोर का मना थे? मेला मड़ई में तो एकदम जाल बंद। अइसे? काबर बताओ? हाँ। बोले डॉक्टर का कहे? का कहे हे? धूल कंकड़ से बचना हे। हाँ, हाँ, हाँ। अउ मेला में का दिन धुर्रा नहीं उड़ही का? कहीं नहीं हो, चश्मा लगाए हंव मैं, 5 मिनट मड़ई घूम के आत हंव। रात दिन घूमत हस तभो नहीं। सुन एती आ। सुन ना जी। लेकिन जल्दी आबे। ले चल, ठीक। ठीक? हाँ, ले मैं जावत हूँ। अउ आँखी के पुतरी मा छापा हवय राजा। अच्छा। हिरदे के भितरी मा मया। कतका रोए हस, अउ कतका ए शरीर ल तैं खोए हस, अउ आँखी के पुतरी म छापा नहीं रहितिस, त फिर काबर ए शरीर संग रहितिस? अउ आँखी के पुतरी मा छापा हवय। ले देख लो का, एकरे सेती मैं तोर मइके नहीं जावंव कहिके कहत रहेंव, है ना? मइके जाए बर होइस त आगे से, अउ मइके ले वापस आना हे त देख पीछे। अरे आवत हस वो? आवत तो हवंव, कइसे दौड़ावंव का हो? दौड़ावंव का वो करत हस, मइके जाए बर होइस त एकदम। निकल गे, आगे, आगे। अउ मइके ले घर आए बर होइस त। ये तो दुनिया के बात हे वो। ले आओ, गोठियावत गोठियावत। मइके जाए बर रहिथे ना, चूल्हा के राख ला छोड़ देथन। अउ लकर धकर जाए बर रहिथे, झोला में लुगरा धरे न रेंग देथन। ए जमुना, ए एक बैग सामान लेवा गे, अउ तैं काय ले बर पछुआए रहे? ई का लेहे बर कहिथस? मैं केहेंव शिमला शहर ले आए हंव, त उहाँ नइ पाएंव एक ठन मोर चीज ला। का चीज ला? मैं कहिथंव इहाँ आए के आए, ले लो कहिके, फैंसी वाला देहे ल छोड़ के देखत हे मोर मुँह। फैंसी वाला, फैंसी वाला आजकल शूटिंग करे ल धर ले हे। आई, तबे नइ दे। सुन ना, तैं पछुआए हस, अउ मोला 10 मिनट दरवाजा में खड़े होगे। बाबूजी मन ह दरवाजा ल बंद करके रखे हे, आवाज लगा भाई। हाँ। ए दे मैं आवाज लगावत हंव। ए माँ। ए दे नोनी मन आगे तइसे लागत हे ओ। जा तो पता लगा, जा तो। आवत हंव बेटी, आवत हंव ओ। दरवाजा ला खोल माँ। ए जमुना, आगे बेटी। आगे माँ। ए ले पानी, गोड़ हाथ धो। खुशी रह, चूरी अमर रह। आ दमांद बाबू कहाँ हे? ए दे खड़े होही, ले दे पानी ला। आई दमांद बाबू, ए ले बेटा पानी, गोड़ हाथ धो। एला पकड़ो न माँ, बेग ला। ले दे। ए दे, पाँव परत हंव। खुश रह। नहीं माँ। काय? अब बाबूजी हे माँ। ए, तोर बाबूजी के आदत ला जानत हस या? सिनेमा टाक दे रही। टीवी देखत। खुशी रह बेटा। पाँव परत हंव। या खुशी रह जमुना, आनंद रह बेटी। जमुना। काय गा? बने बने बेटी। बढ़िया बाबूजी। बहुत अच्छा घूमे शहर ला वो। हाँ। कस जमुना? काय गा? ठीक से खाना नइ खाओ का बेटी? कइसे पूछत हस गा? कइसे पूछत हंव? अरे यहाँ से गे त बने दिखत रहे वो, अभी कइसे उखड़े उखड़े दिखत हस? ओकर ले नो हे बाबूजी। का बेटी? देख बाबूजी, ये अतका बड़े शहर हे, शिमला शहर हा गा। हाँ, हाँ। 3-4 दिन रहे ना, मस्त तोर दमांद घुमाइस हे, पिक्चर देखाइस हे, ढाबा में खाना खिलाइस हे। सुंदर आए नु हले। हाँ। अभी दे हमर गांव के बस स्टैंड में आगे हन। तोर दमांद ला कहिथंव, एक ठन ऑटो किराया कर ले जी, ऑटो में चल देबो कहिके। हाँ, बने कहे। तोर दमांद हा कहाँ ऑटो में जाबे जमुना, चल गोठियात बतरात चल देबो कहिके, उहें ले मोला पैदल ले आइस। पैदल आगे वो? हाँ बा। लगथे बेटी दमांद बाबू बहुत कंजूस हे का वो? जानथस तो लगा। है ना? ले जा बेटी, घर में आराम कर, हाँ। जा। आशा? काय ओ? कस वो? हाँ। तोर मइके गए रहेन, सुबह से आ गेन। अरे कुछ खाना नइ खाए हन। अरे कुछ बनाए होबे त दे ना वो, भूख लगे के टाइम हो गे। कहाँ खाना पीना ओ? खाना पीना बने रहिसे, खा के जाबे कहिसे भतीजा बहू हा, त नइ लागे कहिके रेंग दे हा। अब अभी आ खड़ा होत हन, कहाँ खाना पीना बनाए हन? खाना नइ बनाए हस? कहाँ बने हो? अइसे? हाँ। एक काम कर, जमुना बेटी हा शहर गे रहिस, वहाँ से आगे हे। आ तो गे। है ना? अउ घर में पोहा त होबेच करही। पोहा नइ रही हो, पोहा त कतका कन माढ़े हो। जा तो जमुना ला बोलबे नाश्ता बनाए बर। ले मैं जात हँव। ए जमुना, एती आ, एती आ। काय जी? कस वो, तोला कुछ बात के ख्याल रहिथे कि नइ रहय? आई, का बात के ख्याल कहिथस जी? ओतका लंबा सफर से आए हन। हाँ। अउ आज मोला इंटरव्यू देवाल जाना हे। आजे जी? आजे। आई तो बोल पहली ले बता रहे तो। अभी बताओ थोड़ा मोर मिट्ठू, त कुछ खाना पीना के जुगाड़ कर कहा। अइसे? हाँ। ले मैं अभी करत हँव। चल ठीक। आई ये जमुना वो। आई काय माँ? सुनत हस बेटी, तोर बाबूजी भूख लागत कहत हे, जाके कनी नाश्ता बना डरतिया। ए, कतका बढ़िया बात हे माँ, मैं तोरे कर आवत रहे हँव, कतका बेर तोर दमांद मोला चिल्लावत हे, जमुना जल्दी जाके नाश्ता ल बना दे, मैं इंटरव्यू में जाहूँ कहिके। त तैं एक काम कर माँ, नाश्ता ल बना दे, पोहा ल भिगाए हस तेला, बाबूजी ल बाद में देबे, पहिली तोर दमांद ल दे दे माँ, जा मोर महतारी। ले बतावा ओ, ओ ह मोर बेटी नो हे दाई, मैं ओकर बेटी हँव। नाश्ता बना डर बेटी कहत हँव, जल्दी नाश्ता ल बना के तोर दमांद ल दे कहत हँव। ले कहीं नइ होय दाई, मही बना डरत हँव। ए जमुना के पापा ओ। काय वो? जमुना ल कहिथँव, का कहिथे? का बोलत हे? तोर दमांद इंटरव्यू देवाल जाही माँ, जल्दी नाश्ता ल बना के दे दे, बाबूजी ल बाद में देवत रहिबे कहत। अच्छा, तोला नाश्ता बनाए बर बोलत हे? हाँ। चल ठीक हे, कोई बात नहीं हे, नाश्ता तैं बना दे, लेकिन एक काम कर। हाँ। पलटू ह बोल के गे गौंटिया, चना अउ खातू ला खेत म पहुंचा देबे करके। कहे तो हवय। है ना? हाँ। तो दमांद बाबू आ गे हे घर म, ओ दमांद बाबू ला बोल दे, चना अउ खातू ला साइकिल म रख लिही अउ खेत म पहुंचा दिही। ले का होई? ले जा। आई दमांद बाबू। का बात हे माँ? सुनत हस बेटा? हाँ। ओ कुरिया माढ़े हवय खातू हा। एक बोरी निकाल के साइकिल म लाद ले, आ जा खेत म छोड़ के आ जा बेटा। मैं ह खातू लेके खेत जाहूँ? हाँ। अइसे बात हे माँ, मोला आज इंटरव्यू देवाल जाना हे। कहूँ मैं खातू लेके खेत जाहूँ, कीचड़ में कपड़ा उपड़ा गंदा हो जाही। वइसे भी बाबूजी ल देखथंव त ठलहा ठलहा रहिथे, अउ बइठे बइठे खाथे त ओकर वजन भी बढ़त जात हे। कुछ काम करही त हल्का हो जाही। तेकर ले बाबूजी ल भेज दे ना माँ। ए जमुना, एती आ। आई, काय जी? इही बने बात। आई, का होगे? मैं तो काही गलती अरे बात, तैं गलती नइ करे हस। हाँ। मोला आज इंटरव्यू देवाल जाना हे, तोला बताए हंव। बताए तो हे। अउ मोला आज खेत जाए बर कहत हे, खातू कचरा लेके, बता। तोला खेत जाए बर कहिथे? त? कोने कहिथे, मोला बता तो। ओ माँ जी हे तो आय। माँ कहत रहिस? हव। रह, मैं ओला बताहूँ। हम हा अतेक बड़ घर में ससुराल बनाए हन, पढ़े लिखे लड़का, तो का खेत जाए बर बनाए हन? कोई काम नइ करन, आराम से बइठ के खाबो, सब काम ले मन के। मैं हा चल महतारी के कहीं नइ कहत हंव, अउ ओला खेत जाए बर तैयार रथे। रह, मैं महतारी ओने गुना बतावत हंव। जमुना। काय हो? का होगे बेटी, का होगे? मार धक्का मारत हस वो। त धक्का काबर ले मारहूँ, तेला बता तो। मैं कहे हंव, तोर दमांद इंटरव्यू म जाही कहिके, त ओला खेत जाए बर तैयार रथस। अई, ओकरे बर तैं मोला धक्का मारत हस वो? हाँ, ओकरे बर। जमुना, दमांद हवय त कइसे एक बोरी खातू ला खेत म नइ पहुंचाही, ले बता तैं हो? हैं? ना, नहीं। तोर पाछू बेटा बरोबर हे, त ओतका कन हमर हक नइ काम तियारे के वो? हाँ, वो खेत जाए के जाही, त अतेक पढ़े लिखे त खेत जाए बर हे वो। त का बर हे वो? बइठे बइठे खाए बर हे वो? काबर नइ खाही, तेला त बता। अतका दिन के घर के काम बुता ला, अउ खेत खार के काम बुता ला कोन करत रहिसे? तोर बाबूजी करत रहिसे। त अब का होगे? अई, अब काय होगे? ओ दमांद आए हे त ओके भरोसा करत हे, बेटा बरोबर हवय त काम बुता ल संभालही। भरोसा नइ करत हे ओ हा। अतका दिन ले घर के खेती खार के सब काम ल बाबूजी संभाले रहिसे। हाँ। आज दमांद होगे त हिसगा करत हे ओ। जमुना, एमा हिसगा वाले का बात हे बेटी? बेटा बरोबर हवय त ओतका कन काम तियारे के हमर हक नइ का, ले बता। मैं दुनिया भर के तोर बात ल नइ सुनंव। बाबूजी काय करत हे? तास ल खेलत दिन भर, दिन जुआर खा लेथे, खा के घर म बइठे हवय। तोर दमांद इंटरव्यू म जाही, जा बाबूजी ल भेजबे, नइ जाय तोर दमांद। ए जमुना के पापा। काय वो? दमांद ला कहे, दमांद ह कहत हे घर म बइठे बइठे मोटावत कहिके तोला। अउ उही बात ला जमुना सुन डरिस त जमुना ह मोला दू बात सुना दिस ओ। आ दमांद आगे हिसगा करत हे, अतका दिन ला कोन करत रहिसे? खा खा के मोटावत हे, घर म बइठे नइ करे तोर दमांद ह। जा बाबूजी ल चेता देबे कहिथे। मैं हा सब बात ला मेर खड़े खड़े सुनत हंव। हाँ। अरे का दमांद ह कहत हे अउ का बेटी ह कहत हे ला। दमांद ह कहत हे बाबूजी कुछ काम नइ करे, बइठे बइठे खावत हे अउ ओकर मोटापा बढ़त हे, है ना? हाँ। अरे वहीच बात ला बेटी ह कहत हे बाबूजी बइठे बइठे खावत हे अउ ओकर मोटापा बढ़त हे। अरे अइसन ताना मार मार के गोठ करत हे, है ना भाई? अरे मैं अइसन ताना बात ला सुनंव ना, एक घर में रहंव। एक काम कर, तैं ह मस्त तोर बेटी दमांद के पास जा अउ प्रेम के साथ रह। मैं ये घर में नइ रह सकंव। तैं कइसे बात करथस स्वामी? जनम भर बर जोड़ी बने हे, अउ तैं घर म रह, मैं नइ रह सकंव, जहाँ कोनो डहर कहिथस। स्वामी, तैं तो मोर बर भगवान अस ओ। तैं जिहाँ जाबे तिहाँ तोर पाछू पाछू जाहूँ। अब बेटी दमांद के गोठ सुने बर मोला रखत हस, तैं जहाँ कहत हस। तैं जिहाँ जाबे, इहाँ तोर पाछू ला नइ छोड़ंव। तैं ह मोर साथ में जाबे, त एक काम कर, जा जमुना ला बोल के आ, जमुना, हमन तोर अइसन ताना बात ला नइ सुने सकन बेटी, न ये घर में नइ रह सकन। ये घर ला हमन छोड़ के कोनो जगह जावत हन करके, जा बोल के आ। हाँ। ए जमुना। हाँ, तैं ला कहि डर ओ, तैं ला कहि डर, हाँ, पहले सुन तोर बात ला। बेटी, एमा लिगरी वाले का बात हे? जेन बात ला तैं मोला बोले, उही बात ला तोर बाबूजी मेर गोठियाय। तब मैं हा अतेक बात तोला का कहि डारे हंव कहिथंव, तैं जाके बाबूजी करा लिगरी लिखत हस ओ। जमुना, दूर कहत ला कुकुर जानथे, छुर कहत ला बिलई ओ। अतका दिन ला बर बिहाव नइ होय रहिस त ए माँ, ए माँ आगू पाछू नइ छोड़त रहिस। आज बर बिहाव होगे, त जबान पलट गे ओ। नइ ओ, नइ ओ। जबान मोर नइ पलटे हे, जबान तुंहर मन के पलट गे हे। अतका दिन ले कइसे मोर जमुना बेटी, मोर दुलौरिन बेटी कहिके मोर मुंह ला पोंछत रहे हव। आज मैं अपन पसंद के शादी कर दे हंव, त तुंहर में गरी हो गे हव। जमुना, बाप महतारी बर औलाद ह कभू गरू नइ होवय वो, औलाद बर बाप महतारी गरू हो जाथे। एकरे सेती करू करू जबान ल ढीलथे, समझ गे? करू करू जबान ल नहीं माँ, मैं सब समझथंव। अतका दिन ले मैं नइ बोलत रहेंव, लेकिन आज मैं बोलत हंव। गंगा दीदी मोर करम म खाथों किहिस, ओला घर ले निकाल दे हव तुमन। अउ मैं तो कहेंव बाबूजी, मैं तोर करम म खाथंव बाबूजी, अउ तोर नाम लेथंव कहिके, त मैं काबर काम करे हंव तेला बता। आज के बाद तुमन दूनों झन सुन लेवा, ना बाबूजी करही घर के काम बुता ला, ना तोर दमांद करय, ना मैं करंव घर के काम बुता ला, सब काम ला तुमन दूनों झन करहू। ले ठीक हे बेटी, ए दे तोर जबान ला सुन डरेंव। आज ए घर म, अब ए घर म एक मिनट हम नइ रह सकन, जाथन ए घर ला छोड़ के कोनो डहर। तुंहर मर्जी के बात हे, मैं नइ कहंव तुमन ला जावा कहिके, लेकिन अगर तुम जाना ही चाहत हव, त कल काबर जाहा, अभी जावा तुम। वाह जमुना, वाह जमुना। काहे गा? अरे इही बात ला तोर जुबान से सुनना चाहत रहेंव बेटी। ए धन संपत्ति, रुपया पैसा, नौकर चाकर, तोला मुबारक हो जमुना। गौंटनिन। काय हो? अरे तोला बोलेंव रे अड़ही, ऑपरेशन मत करवा गौंटनिन, ऑपरेशन मत करवा। हाँ। बोले गौंटिया, मोर दो झन बेटी हे, बेटा के सम्मान हे। कहे हो? बोले ना? हाँ। अरे आज उही बेटी हे तोला एवो एवो कहत हे, है ना? अइसन ताना मार मार के बोलत हे। अरे अइसन ताना बात ला सुनन, न ए घर में रहन। एक काम हे, अरे कुछ रुपया धरे हंव जेब मा। हाँ। पैसा के रहत ला दाल चावल बिसा लेबो, जेवन बना के जीवन यापन करबो। हाँ। पैसा सिरा जाही, अरे मेहनत मजदूरी करहूँ। अगर मेहनत मजदूरी नइ कर सकहूँ, त एक मुठा भीख तो मिलही। लेकिन अइसन बात ला सुनंव, न ए घर में रहंव। ले चल। चल। भारी जी छुट्टा बाने के हमर ससुर जी हा। जात कहत कहत लटपट शाम के गिसे। ए जमुना। काय जी? सही चल दिस का तोर बाबूजी? चल दिस जी, अति कड़ा विवाद दे जात हे। ओ गुस्सा ठंडा होवत ले रही। अउ जेब में पैसा रखे तेकर रहत ले। खुदे आ जा। घूम फिर के आ जाही। अब बाबूजी मन चल दिस। अब तो खाना पीना तोला बनाए लागही। मोला बनाए लागही? हाँ, त कोन बनाही? ले बना, हाँ जी। अरे भाई, तैं जइसे ही बना लेबे प्यार से, मैं खा लूँ, समझे का? तैं खाना बना के रख, ये दे मैं आवत हूँ कहाँ से? कुरुद से। कहाँ से? कुरुद से, कुरुद से। कुरुद से। हाँ, हाँ। ठीक है, जल्दी रखबे खाना पीना बना के। अरे, का होगे? मैं तोला अइसे कहिथंव जी। कइसे कथस? कॉलेज में पढ़त रहे हम दूनों झन। हाँ। त कइसे 1 घंटा, 2 घंटा ले मोर इंतजार करत रहे। दिन दिन भर इंतजार करवावत रहे। आय ना? हाँ। अब हमार मन के बर बिहाव होगे, त तोर प्यार, तोर मया कम होगे तइसे। अरे पगली, शादी होए के बाद कहूँ मया कम होही? अब तो तैं मोर दिल के भीतरी में रहिथस, मया कभू नइ होय, समझे का? हाँ। अरे तोर मया अउ ये मोर मया वो, अउ मया म मया बंधा गे। ये तोर मया अउ मोर मया वो, मया म मया बंधा गे। तोर सुरता म रानी मन ह मोर बया गे। तोर सुरता म रानी मन ह मोर बया गे। हाँ, हाँ, हाँ। तोर सुरता म रानी मन ह मोर बया गे। तोर सुरता म रानी मन ह मोर देख तो गा, मैं अपन गंगा ल बोल के आय हंव कि मैं थोड़ा घूम के आवत हंव, तैं खाना बना के रखबे कहिके। अब मैं जांव घर के ओर अउ खाना खा के मैं आराम करिहंव। काबर ए जिंदगी हे तो जहान हे भैया हो। अउ आज ए जिंदगी ह मोर कतका भारी दुख म गुजरे हे, ओला मैं जाने हंव अउ आपो मन जाने हव। काबर ते जिंदगी के सहारा करता आपे मन रहे हो। आज ये जिंदगी ल मैं देखत हंव, ए आँखी के बने के बाद कई एक झन के बीच में उतार चढ़ाव होत रथे। ते उतार चढ़ाव नहीं करना चाहिए। काबर? दो दिन के जिनगानी, झन करना मन मानी, माटी मा काया, माटी मा सोना, दो दिन के जाके देखा। ए जी, ए गंगा। काय, काबर चिल्लात हे? का होगे? खाना बन गे? खाना? हैं? नहीं। खाना नहीं बने? हाँ। काबर खाना नहीं बनाए? अइसे का बात होगे, तैं खाना नहीं बनाए? हमर घर में अइसे का चीज के कमी हे, तैं खाना नहीं बनाए? सामान सब चीज हे। हाँ, हाँ, हाँ। पर लकड़ी नहीं रहिस। लकड़ी? सब गरम पानी तिपोई म सिरा गे हवय। तो बात सही हे। तो भूख के बेरा होगे, फेर मोर का होही रे यार? जा लाबे। कहाँ ले? उहें ले। मांग के। वइसना नहीं कहत हंव। तब? का कही? अरे आँखी नहीं रहिस हे त पैसा अउ चावल मांगत रहिस हे, आँखी बन गे त लकड़ी छेना मांगे ला हे, मतलब कहना चाहत हे। लेके ला भगवान उखर दया से बहुत कुछ हवय। देख गंगा, हाँ। हालांकि गांव के निवासी हरंव पर तोर अतका नहीं जानंव, कोन मेर लकड़ी बेचाथे, का करथे तेला, समझे का? ए दे मेर ले जाबे, हाँ। सामने रोड हे, चौक उहीच मेर बेचाथे। अइसे? हाँ यार। अरे तोला छोड़न नहीं भात कसम से। हाँ, त मोला नहीं छोड़बे त भूख मरबे, बतात हंव। अउ जाबे त लकड़ी लाबे त पेट भरही। आय? तब तक मैं ना, ओ दीदी मन घर ले लकड़ी ला के नाश्ता बना के रखत हंव। अउ काबर नहीं छोड़न भावे ल, मैं तोला बतावंव। कइसे? गंगा, हाँ, तुमसे बना मेरा जीवन, सुंदर मैं आ गेंव, त मैं आ गेंव जगह में, कोई लकड़ी वाले आही त। ये ऊपर वाला भगवान के का बिगाड़े रहे वो। हाँ। लकड़ी बेच के जीवन यापन करे पगली। का करबे वो? फुटहा करम के फुटहा दोना, अब पेज गंवा गे चारों कोना कहिथे स्वामी। ले आओ, ये लकड़ी ला बेच देबो अउ जीवन यापन करबो। जिनगी के रद्दा अड़बड़ लंबा, दू ठन हमरो चरण। स्वामी। अच्छा, अरे 20 साल होगे तोला मोर घर आए पगली। हाँ। एक ठो आड़ी के काड़ी काम नहीं कराय हंव, आज एक गट्ठा लकड़ी तोला बोहे देखथंव, मोर हृदय आत्मा फटत हे। दे ना ये लकड़ी ला, मैं बोह लेथंव कथंव वो। स्वामी, तैं कइसे बात करथस वो? मोर रहत ला तैं लकड़ी बोहबे वो? ए लकड़ी ला बोह के तोर पाछू आवत हंव स्वामी, ले चल वो। ले, ई जगह चौगड्डा दिखत हे, इही जगह बैठ जथन, कोनो लकड़ी ले वाला हे, ते लकड़ी ला बेच के जीवन यापन करबो। ले का होइस? एक सियान सियानी लकड़ी के गट्ठा रखे धरे हे, खड़े हे। मैं जांव ओकर करा पूछंव, ए सियान ददा। काय बाबू? जय राम ददा। जय राम गा। ए लकड़ी के गट्ठा रखे हस। हाँ। एला अपन घर गुजर बर ले जात हस कि बेचे बर रखे हस सियान? ए लकड़ी ला बेचे बर ले जात हन गा। बेचे बर ले जात हस? हाँ। त एक काम कर, ए ए लकड़ी के कतका पैसा लेबे, भाव बता दे सियान। ए लकड़ी के पैसा ल पूछथस बाबू। हाँ जी। हमन 2 दिन से खाना नइ खाए हन। अच्छा। जेन हमला खाना खिला दिही, उही ले लकड़ी ल दे देबो गा। हे भगवान, मैं समझत रहें भूख प्यास के दुख ले मोर से ज्यादा कोई नहीं जाने कहिके, पर नेत्र बने के बाद मैं देखत हूँ संसार में मोर से कतको बड़े दुखिया हे। सियान दादा, हाँ। ये लकड़ी के गट्ठा ला तैं मोर घर पहुँचा दे, मैं तोला पैसा देहूँ अउ खाना देहूँ। चल ठीक हे बाबू। अच्छा। काय हो? चल, ये लकड़ी के गट्ठा ले बाबू यहाँ पहुँचा देथन। हाँ। दाई, तुमन 2 दिन के खाए नहीं हो। अरे लकड़ी ले उठावत हे, तोर हाथ पैर कपत हे। ये लकड़ी ले मोला दे, मैं उठा के ले जाहूँ। पहुँचा देहूँ बाबू तोर घर तक में। नहीं, देख तो गा, ए माता राम के हाथ पैर कपत हे भूख के मारे। मौत मंजूर है पर भूख नहीं, अउ हरिचंद राजा से कम ए दोनों के दुख नहीं। तो मैं एला घर ले जाहूँ, ज्यादा अच्छा रही। अरे रोहित के जीव छूट गे इही गरीबी मा, राजा रानी सहे दुख ला। हाय रे गरीबी तोला का होगे। सियान दादा, काय बाबू? इही करा आप रुका, मैं आवाज लगावत हूँ। हाँ। गंगा। काय जी? एदे मैं लकड़ी ले आए। हाँ। अउ हंसरा बोनत हमर जिंदगी सदा अमर रही अब। हाँ, हाँ। आय के नहीं? आय। लोटा में पानी धर, जा ओमन ला पानी दे दे। लोटा में पानी धर, ओमन ला पानी दव? हाँ जी। कोन हे वो तोर संग में जी? मैं तो तोर आगे पीछे कोई परिवार ला जानबे नहीं करंव। अउ जहाँ तक हे मोर मया तो आबे नहीं करे। नहीं आवे। हाँ। ओमन ला मैं पूछे हंव लकड़ी वाला मन ले, लकड़ी के कतका पैसा दंव ददा, त का बोलिस जानथस? 2 दिन के हम खाना नहीं खाएन बाबू, जेन एक मुठा हमला खाना दे दिही, ओला हम लकड़ी ला दे देबो कहिस हे। लकड़ी वाला मन ला मैं घर में ले आए हंव, ओमन ला तैं लेके खाना खिला दे। देखो। हाँ जी। आज 2 दिन के खाए नहीं कहिस त तैं ओमन ला घर लाए हस। हाँ, हाँ। काबर 2 दिन 3 दिन के भूखे लांघे का होथे, ओला हमर से ज्यादा कोई नहीं नहीं जाने, वो सही बात है। अच्छा करे, तोर जगह म कोई दूसर के पैसा दे देतिस। हाँ, हाँ। जावा होटल में नाश्ता खा लेहा कहितिस। हाँ। दुनिया मांग मांग के खाए हन वो, लेकिन कोई ला कौरा के निवाला नहीं दे सके हन। आज तक नहीं देन गंगा। आज वो सियान सियानी ला कौरा खाना दे देबो ना। सही बात है। मांग के खाए हन, हमरो जी के उद्धार हो जाही। वाजिब बात। मैं जात हंव, दो लोटा पानी देके तुरंत बुलात हंव। जल्दी जा। स्वामी, देख तो, गंगा कहिके नाव लिस त मोला अइसे लागिस भगवान, मोर बेटी गंगा मोर सामने में आगे का अइसे लागिस। अरे पगली, अतेक बड़ संसार में का हमरे बेटी बस के गंगा नाम हे? कई झन के गंगा नाम रथे, वो हमर बेटी गंगा नो हे। ए ले माता राम हो, पानी आवा घर पार। मोर आँखी धोखा नहीं खावे स्वामी, मोर बेटी गंगा हरे ओ। पानी ला मढ़ा दिस, लेकिन लहुट के नहीं देखिस स्वामी। हाँ, आशा हमर बेटी गंगा हरे, हमन ला नहीं पहचानिस, चुप। गंगा, काय हे? अभी तक कतका सुंदर एकदम से स्माइल रहिस तोर चेहरा ह। अउ तैं भी पानी दे दे कहि देंव त एकदम से तैं उदास हो गे यार। का मैं तोला कोई काम नहीं बोल सकंव का करे बर? बोल सकथस। त फिर का कारण तैं नाराज हो गे, बता तो मोला। बात काही नहीं। हाँ जी। पता नहीं आज वो सियान सियानिन के तीर में गे हों त आज मोला माँ बाप के सुरता आ गे। ए दे। आज मोरो घर में आतिस, सुंदर पानी देतेंव, माँ बाप मन ला बुलातेंव। हाँ। कतका सगा पहुना आतिस ओ, मैं कतका अभागिन, मोर परिवार कोई नहीं। देख पगली, जतेक संसार में आदमी बढ़त ओतके मया में फंसत हे। ए सियान सियानी ला देखे हे त हमर तोर माँ बाप के उम्र में, फेर तोर साथ में मोर शादी होइस गंगा, मैं तो आँखी के अंधरा रहेंव रे पगली। का तोर सिरतोन के दाई ए के ददा ए, ओला तैं जानबे, पहचानबे, अउ मोला बताबे गंगा, ओला मैं का जान सकथों? पहिली ओ सियान सियानिन मन ला तैं ला, ओकर बाद फेर आगे पीछे देखबो। ठीक? जाओ। आवा न माता राम हो, घर पर कइसे खड़े हो? गंगा, तैं कइसे मोला नहीं पहचाने बेटी? मैं तोर महतारी हरंव, ये तोर बाबूजी हरे। हाँ, तोर दुआरी मा गिरत गंगा, पानी ला मढ़ा के लहुट के नहीं देखे बेटी। मैं का जानंव मोर माँ बाप मोर दुआरी मा हे कहिके। मैं कोनो अनजान मनखे के तरी मुड़ करके के पानी देता है आगे माँ। आज जानतेंव त मैं दूरिहा दौड़ के बुलातेंव। हे माँ ओ। हे गंगा। हे माँ। इमन मोर माँ बाप हो। तोला बताए नहीं लगे। आज मैं सपना में नहीं सोचे रहेंव स्वामी, का का दिन दिखाय भगवान मोला हो। हाँ, हाँ। गंगा, तैं तो अपन माँ से गला मिल के दो भी दुख सुख ले एक दूसर से बांटे हस गंगा। सामने में मंदिर हे, लोग माथ नवाथे आती जाती। माँ तो डंड पुकार के रो दिस रे पगली, पर बाप के फाटत हे छाती। तैं जा, ओला घर में ले आ, ओकर बाद फेर मतलब चाय पानी पिलाबे। ले जा गंगा, जल्दी जा। बाबूजी, ए बाबू गा, ए बाबू। गंगा चुप बेटी, चुप मोर हीरा, चुप बेटी, खुशी रह बेटी। माँ, पाँव परत हंव। खुशी रह बेटी। गंगा। हाँ। आ दमांद बाबू नहीं दिखत, कहाँ हे? जे लकड़ी लेके आए हे माँ, जेकर साथ में चोई तोर दमांद हे। गंगा, हाँ। तैं कइसे बात करथस बेटी? जेकर साथ धरा के तोला घर ला भेजे हन, वो तो बिन आँखी कान के अंधवा रहिस हे। अब ए लइका के पाँचों पल्ला बरोबर हे कहिथे। ए लइका ह दमांद हे कहिथे, त मोला विश्वास नहीं होवत हे गंगा। कहाँ तोला विश्वास होही? तैं तो अंधवा कनवा के साथ धराए त सब दिन ओइसने रहय कहिबे का? नहीं। माँ, हाँ। तैं जानत हस मैं पढ़े लिखे लड़की हूँ। हाँ बेटी। दुनिया में भीख मांग के एक रुपया सकेल के डॉक्टर घर लेके ओकर आँखी के इलाज करवाए हूँ। गंगा। ई तोर अंधवा दमांद होही, भीख मंगा रे कोनो। अति सुंदर काम करे हीरा। आज तोर ऊपर हमला गर्व हे मोर हीरा। आज तैं दुनिया में नाम कमा ली, अपन पति ला अपन लायक बना ले बेटी। बाबूजी, तैं भी नाराज हस मोर से का गा? मैं त अपन मन के बोझा ल हल्का कर लेंव एक शब्द पूछ के। तैं ये नहीं पूछत हस कि गंगा बेटी कइसे हस, का हाल चाल हे तोर, बढ़िया हवत हे। गंगा, हाँ? तैं कथस बेटी बाबूजी घर के अंदर आना करके। गंगा, मैं ये जमीन जायदाद, रुपया पैसा, नौकर चाकर म गंगा, एक आँखी के अंधरा के साथ तोला धरा के मैं अपन अधिकार ला खो डरे हंव बेटी। जांव ते जांव कइसे तोर घर गंगा? कइसे अधिकार ला खो देंव कहिथस गा? अंधवा कनवा के साथ धरा के शर्मिंदा हों कहिथस। अइसे संसार में कोन माँ बाप हे जेन अपन औलाद से अधिकार ला खो दिही? आज भी मैं तोर बेटी हंव, कल भी तोर बेटी रइहंव, सब दिन तोर बेटी हंव गा। बाबूजी, एक बार मोला लात मारे हस गा, दोबारा मोर दुआरी म झन। पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत हंव माँ। खुशी रह। ए माँ। काय बेटी? मैं तो सपना में नहीं सोचे रहेंव तुमन से मुलाकात होही कहिके। हाँ। अब मुलाकात होय त ये तरह स्थिति में गांव के गौटनिन गौटिया का हाथ लगाए हो। आज लकड़ी बेचत हंव गांव का, तुमन के हालत कइसे होही? गंगा, हाँ। ये हमर हालत होय ती ना जमुना के नाव लेके बेटी। जमुना के बर बिहाव होइस। हाँ। हमला अतका कड़ू जबान दिस बेटी, त घर ला छोड़ के निकले ल परिस। जमुना के नाव लेके? हाँ बेटी। तुमन तो जमुना ल दोष देथव, मैं काला दोष देवंव? मैं काला दोषी ठहराहूं? माँ, कोई कोनो के कारण नहीं निकले। ये सब हमर नसीब में, हमर कर्म में लिखा रहिथे, ओला हमन भोगथन। हाँ यार। अब्बड़ दिन होगे जमुना से मुलाकात करे, माँ, चल ओकरो से मुलाकात करा दव। गंगा, छोटे बहिनी बेटी, जा ना तैं एक नजर देख के आ जा। आ हमला कथस बेटी, त हमन तो घर ला छोड़ के निकल गे हन, अब कोन मुंह ला लेके जाबो हीरा? माँ, हाँ। मैं जाहूं त मोर भीख मंगनी के अपमान भर होही, तुंहर करा जाहूं थोड़ा बहुत इज्जत तो मिल जही। चल ना बाबू। ले चल। चल, चल। चल, चल। कस वो? ते चाय भी बनात हस कि इसने जम्हात बैठे हस? अई, काय जी? मैं तोला कहत हँव, चाय बनात हस कि जम्हात बैठे हस कि? ओइसना बात नो हे जी। कइसे? जम्हात नइ हवँव। का? ए दे मैं उठे हवँव। हाँ, हाँ। बर्तन भाँड़ा ल धोए मांजे हँव, तहाँ चाय ल चढ़ाए हवँव। हाँ। अउ चाय ल चढ़ा के अइसे करके मैं हाथ ल सेंकत अई बइठे रहेंव जी। तब? ओतके बेरा हमर छानही म देखँव, दू ठन कौआ मन चारा बाँटत रहे। अरे, त कौआ मन चारा बाँटत रहे, त ओकर से हमला का करना हे पगली? हमला काहीं करे बर नइ हे, लेकिन सियान मन कहिथे, कइसे? छानही म कौआ मन चारा बाँटथे ना, हाँ। त घर म पहुना सगा मन आ सकथे। हो सकथे, ओला कोन जानथे? अई मेर खड़े रह मामा जी ला। ए जमना। ए देखे जी, कहाँ सही में कोन आवाज लगात हे? ते दरवाजा ल देख जा। मैं देखत हँव सुरू दरवाजा। ए जमना हो। ए दे आवाज हो, कोन आते हो? अरे, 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 तोला का होगे? अरे राव, सांस लेवन दे। मैं दरवाजा ल खोले, कोन खड़े जानथस? कोन खड़े हे? मोर बड़े दीदी गंगा खड़े हवय। अरे, जेकर बारे में मोला बताए रहे, मैं देखेच नइ हँव ओला। हाँ। त ओमन पति पत्नी आए हे कि अकेली आए हे? अब पति पत्नी नइ जानँव, मैं तो इही जगह सुरू दरवाजा ल खोले हँव ना। हाँ, हाँ। दीदी ला धुरिहा ल देखे भागत आ गे हँव। जमना, अब ते ओला भीतरी में नइ बुलाबे तभो गड़बड़ हे। अउ जइसे बुलाबे, तहले माँ अउ बाबूजी के बारे में पूछही। त कइसे करबो जी? कइसे करबे बता न तहीं। अई तहीं बता न। ते एक काम करबे यार, हमन ला अभी के समय ल टालना हे। ते बोल देबे, "दीदी, हमन 10,000 रुपया देहन, माँ अउ बाबूजी तीर्थ यात्रा घूमे ल।" देख ले, दरवाजा ल खोल दिस, खोल के मोर बहिनी अउ घुसर गे। लगथे मोला नइ चिन्हिस का? अउ चिन्हिस अउ भीख मंगनी के कहीं लाय बर गे। अउ चिल्लाए गे, "ए जमना!" आवत हँव दीदी। ए मोर बड़े दीदी भीख मंगी ले फेर आगे। मोला देखन नइ सुहावय, अब दरवाजा म खड़े हे दाई। घर म नइ बला तभो नइ बनत हे, तेकर ले जात हँव बला लेथँव। दीदी। कइसे दरवाजा ल खोलेच अउ खोल के घुसर गेच? ओसना नो हे दीदी। त? चावल ला चढ़ा रहे तेला देखे चल दे हँव, ले आ। बढ़िया दीदी। सब बने बने। कति ले आथस ओ? आय? मैं धमतरी डहर ले आत हँव। हाँ, बने हे दाई, तुँहर मन के आजकल सीजन चलत हे नहीं। मड़ई मन म जात होबे दाई, अब नहीं बुरा मत मानबे दाई, भीख मांगथस त कहत हँव। हाँ, ठीक बोले। तैं बने बने हो? एकदम बढ़िया दीदी। कइसे घर सुन्ना सुन्ना लगत, कोनो नइ हे का माँ बाबूजी मन? ले तो भला, जेला मैं डरावत रहेंव दाई, उही ला पूछत हे। महूँ कम नइ अपन नाक जमना। वाह वो मोर दीदी चिंता वाली। भारी माँ बाबूजी नइ हे का करत हे। मैं अपन माँ बाबूजी ला अतका बढ़िया राखे हँव, अतका बढ़िया राखे हँव। एक ठा सीख ले अइसे करके उठावन नइ दे। मैं कहेंव बुढ़त काल म जावा माँ बाबूजी, तुमन तीर्थ धाम ल घूम के आ जावा कहिके, ए दे बैंक ले 10,000 रुपया निकलवाए हँव, अउ मोला दे के तीर्थ धाम भेजे हव दीदी। ले भला बता, मोरे बहिनी मोरे करा झूठ बोलत हे, हैं? झूठ बोला ओखर करा, जेखर करा जिंदगी भर मुलाकात झन हो। अउ झूठ बोले अइसे ताकि झूठ बोले में फंस जाए। 10,000 रुपया देके तीर्थ धाम भेजे, ओकर कोन जनी टिकट भाड़ा बढ़वात धनी। अउ कतका कन झूठ बोलत देखव। जमना। काय दीदी? माँ बाबूजी ला भेंट लेहे के काय रहे, लेकिन मोर भाग म नइ हे बहिनी। त तोर भाग म कोन दी रथे वो अभागी? तहूँ कहिते बाबूजी ले, बाबूजी मैं तोर करम म खाथों कहिके, त आज काबर ते गली गली भीख मांगथे? आ मोला देख, मैं कहेंव बाबूजी, मैं तोर करम म खाथों, तोर नाम लेथों कहिके, त आज ये सब धन दौलत के मालकिन बन के बइठे हँव। सुने, तोर बर बिहाव होगे कि कम से कम दमांद नइ हे का? एक नजर ओला देख लेते। तोर दमांद ला देखा देतेंव, लेकिन दे चाय ला पीसे, कोन जनी पान ठेला डहर गे तइसे लागत दीदी। कइसे खाली हाथ जाहूँ कि तोर बर कुछ लाए हँव? मोर बर दीदी? हाँ। काय लाए हस ओ? लाए हँव, तोला कुछ देहां कहिके। ले तो भला। भीख मंगी रे मोर दीदी हा, त कहिथे तोर बर कहीं लाए हँव कहिके। त भीख मंगी त अपन बर ए दाई मोला का हे, मिलत ला नइ छोड़ंव मैं बहिनी, दे त दीदी काय लाए हस ओ? दरवाजा में रखे हे, अब्बड़ बेर ले धरे धरे चिल्लाए हस, नइ खोले त मैं बढ़ा दे हँव। चल वही में ले ले आबे। इही ला दे दे कहत रहेंव। इहू ले लेबे, सिक्का लाए तोर बर सकेल के। बने दाई, मैं नइ छोड़ंव वो मिलत ला। चल ना दीदी, चल। चल ना वो, मैं काबर छोड़ंव मिलत ला, मैं नइ छोड़ंव दाई। ए दे जा। तैं कइसे भागथस? तैं तो बोलत रहे भीख मंगी ले त अपन बर हे, मोर बर थोड़ी नइ, मिलत ला नइ छोड़ंव कथे। अउ देख के तैं भागत हस, दिखा तोर मुँह ला मोला। एती आ तो। मैं नो हंव तोर माने गुने के, न त तोर बड़े दीदी अंव कि मोर सामने मुंह ढांक के खड़ा होय। तैं तो बोलत रहेस माँ बाबूजी तीर्थ धाम तीर्थ यात्रा भेजेंव कहिके, इही तीर्थ धाम तीर्थ यात्रा ए ओ। अगर औलाद अपन माँ बाप ला अइसे तीर्थ यात्रा भेजही, ओ माँ बाप बिन औलाद के रहना पड़ही। तोर असन लड़की चुल्लू भर पानी में डूब के मर जाय। आज तैं अपन माँ बाप ला घर ले बाहिर निकाले जमुना, कल तोरे औलाद रही अउ तोला धक्का मार के निकालही, कइसे लगही? नहीं दीदी, मैं तोर पाँव परत हंव दीदी, तैं तो मोर बड़े दीदी गंगा हस दीदी, मोर से गलती हो गे दीदी, मोला माफ कर दे, तैं मोला अतका बड़े सराप मत दे दीदी। माफी मोर से मांगथस, तोर घर के दुवारी म पाँव ल नइ धरे, एक लोटा पानी नइ। माँ बाबूजी के बारे में पूछा, झूठ पर झूठ बोले। माफी मांगना तो ओखर से मांग, जेला घर ले बाहिर निकाले हस, जेखर अपमान करे, जेखर गुनेगार। सही बात। घमंड करने वाला के घर खाली हो जाय जमुना, त तैं हम का चीज हन? सही बात हे दीदी, आज तोर बात से मोर आँखें खुल गे दीदी। मैं अपन प्यार के घमंड मा आज भगवान बरोबर माँ बाप ला घर ले निकाल दिए। तैं मोर दुआरी मा आए, मैं तोर पाँव नइ छुए दीदी, एक लोटा पानी नइ दे मोर बड़े दीदी। मोर से गलती हो गे, मोला माफ कर दे। जमुना, हम दूनों बहिनी बचपन के सहेली, लड़बो, मरबो, झगरबो, लेकिन एक दूसर के बात ल नइ धरन। ओमन तो हमर माँ बाप ए। बड़ा नसीब वाले होथे औलाद, जेखर छत्र छाया म माँ बाप हवय। बड़ा भाग होथे औलाद, जेखर छत्र छाया म माँ बाप नइ हे। माँ बाप का होथे, ओमन तरसथे हो। कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ जाबे तीरथ धाम, इही हमर चारों धाम, इही हमर भगवान हे। आय दीदी। चल जमुना, ले आ। जमुना। काय जी? तैं समझत रहे मोला पान खाय ल गली डहर चल दे कहिके। सही बात। मैं दरवाजा में खड़े खड़े तुंहर दूनों बहिनी के बात ला सुनत रहेंव। तोर दीदी गंगा जो बात बोलत हे सोला आना सच बोलत हे जमुना। आज हम दोनों के आँखी ला खोल के साक्षात तोर दीदी देखा दिस कि माँ बाप के चरण में ही स्वर्ग होथे अउ माँ बाप के हृदय सागर से भी गहरा होथे जमुना, जे अपन औलाद के लिए कभू कम नइ होवय। नहीं हो। जतको भी गलती करे हन, एक बार बाबूजी के चरण में जाबो, जरूर क्षमा करही जमुना। चल जमुना, चल। सही बात हे जी, चलो जी। चल जमुना। ए माँ, बाबूजी, ए बाबूजी, बाबूजी, मोर से अभागिन, मोर से चंडालिन बेटी दुनिया में काकरो मत रहे बाबूजी। मोर से औलाद होए से तो बेऔलाद होना अच्छा हे गा। मैं बोल तो दिए कि मैं तोर करम म खात हंव कहिके, लेकिन ओ करम के लाज मैं नइ रख सके बाबूजी, ओ करम के लाज मैं नइ रख सके गा। फिर भी अगर हो सके तो अपन ए बेटी ला तैं माफ कर दे बाबूजी। उठ बेटी, उठ जमुना। माँ। हेलो। मैं तोरो गुनेगार हंव मोर महतारी, तहूँ मोला माफ कर दे माँ। बाबूजी, ये जमुना रास्ता भटक के गलत रास्ता में चले लगिस। ये तो चलने वाली गाड़ी हे बाबूजी, एकर चलाने वाला ड्राइवर तो मैं रहेंव बाबूजी। मैं एकर से सच्चा मया तो करेंव, लेकिन साथे साथे दौलत के लालच में आ गेंव बाबूजी। आप मन के बीच में दरार पैदा कर देंव, आप मन ला घर छोड़ना पड़ गे बाबूजी। आप मन मोला बेटा बना के रखना चाहेव, मैं तो दमांद बने के भी काबिल नहीं हूँ। फिर भी नादान समझ के, बेटा समझ के मोला भी क्षमा कर। हो चला बेटा। पाँव परत हंव। जय हो। साढ़ू भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। जमुना। काय दीदी? जेन अंधवा कनवा के साथ धराय रहिस हे, ओ तोर जीजा तक आय हो। ए दे खड़े तेन हरे। सुनत हे जीजा। हाँ, बता ना नहीं। आज ये सबके गुनगार तो मैं ही हूँ जीजा। हवच, हवच, सही बात। एमन के साथ ही साथ मैं तोरो गुनेगार हूँ गा। हाँ, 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 हाँ। काबर कि मैं अपन बड़े दीदी के बार बार अपमान करे के तोर पति अंधवा कनवा हे करके। हाँ, हाँ। तो मैं तोरो गुनेगार हूँ जीजा। हाँ। अगर हो सके तो अपन साली ला तो छोटे बहिनी समझ के मोला माफ कर दे। जमुना उठ बेटा, देख, आज अइसे समय आइच, त ऊपर वाले के मर्जी से तुंहर घर फूटिच, फोरिच, अउ गंगा के साथ में मोर शादी होइच, अउ ओरे आँखी ठीक होइच त सबे ल एक संग जोरिच। एमा तोर कोई गलत नहीं है, जो होथे तो अच्छा के लिए होथे। जो बनाने बिगाड़ने वाला ऊपर वाला है, एमा तोर कोई दोष नहीं है। चल ठीक, चल। राकेश, हाँ बाबूजी। एमा जमुना के गलती नहीं है, ना एमा गंगा के गलती नहीं है। बेटा, जोन होथे ऊपर वाला के मर्जी से होथे। हाँ बाबूजी। जेकर नसीब में जैसे लिखाय रहिथे, जेकर कर्म में जैसे लिखाय रहिथे, वइसने होथे। ओकरे सेती तो कोनो कवि मन का कहे हे। हाँ बाबूजी। अरे लिखने वाले ने लिख दिया छठी रात की अंक, राई घटे न तिल बढ़े, राह रे जीव निशान। बाबूजी। हाँ। इही बात ला कोनो कोनो कवि मन बोले हे बाबूजी। का बोले हे? अरे लिखे हे ये करम ला वो विधाता। ये लिखे हे ये करम ला वो विधाता। टारे ला ककरो टरय नहीं। टारे ला ककरो टरय नहीं संगी, काटे ला ककरो कटय नहीं गा। टारे ला ककरो टरय नहीं भैया, काटे ला ककरो कटय नहीं गा। ये लिखे हे करम ला वो विधाता, टारे ला ककरो